नमस्कार जोहार, प्राइम सादरी में रौरेमन के स्वागत है। रौरेमन के साथ मैं अनिल केकड़ा एखन हम उपस्थित हुई चुके नागरकटा खंड अंतर्गत यूरोपियन क्लब का ठीक सामने, जहाँ की रामसूरत माझी नामक जे दादा है ओकर घर में एक यूनिट एकत्रित हुई है, जे की छत्तीसगढ़ जाए के लिए तैयारी होते। काले की छत्तीसगढ़ में हो जात है पढ़ा महाअधिवेशन 2023 का सम्मेलन, जहाँ की इस वह अधिवेशन से जुड़ल एक स्टेट यूनिट जो है पूरा बॉडी उगर में से कुछ सदस्य आज छत्तीसगढ़ जाए के लिए निकलो है। तो आज हम बात करो अनुयायी मन से, संगठन का अनुयायी मन से कि किस उद्देश्य से जाता है सम्मेलन में और का का मुख्य जे विशेष बात मान है वो जाने करो। आओ तो हम बात नागरकट्टा डालापड़ा नागरकट्टा ब्लॉक है, ब्लॉक के तरफ से हमरे कर पद्दापड़ा पद अधिकारी बन के जे हमरे आए यहाँ से छत्तीसगढ़ के तरफ हमरे विदाई करे के, लेकिन आज हमरे यहाँ जमा हो ही और हमरे आसार भरोसा रखीला कि आज जे छत्तीसगढ़ जाए करके हमरे कर पूरा पश्चिम बंगाल कर लेकिन अच्छा एक मैसेज के लेके आवे कि हमरे मने आज हमार पश्चिम बंगाल कर बेल रंजू राव जी के मैं हमरे यहाँ से विदाई कर थी। साथ ही हमार पश्चिम बंगाल कर दीवान जे शिव क्रिकेटा जी आहे टोपो जी, ओके भी हमरे नागरकटा ब्लॉक से हमरे विदाई करे लगे। तो मैं मुख्य उद्देश्य मैं हमार दीवान जी से मैं कहूँ कि मुख्य उद्देश्य हुए से कम ब्लॉक के चलाए के सुविधा। अच्छा सर, सम्मेलन का मुख्य उद्देश्य का है जे भारत से पूरा भारत जुड़ के वहाँ संगठन का सदस्य मन पोगे ना, इसमें सम्मेलन का उद्देश्य बताओ। उद्देश्य हमने का अधिवेशन हुआ, मुख्य उद्देश्य है कि हमारा आदिवासी मैंने अपन पारंपरिक व्यवस्था के बुलाया जाए, अपन संवैधानिक व्यवस्था बुलाया जाए, अपन न्यायिक व्यवस्था बुलाया जाए, जो हमें पढ़ा व्यवस्था मनकी में माझी परगने और हजर का जो व्यवस्था है ये सबके हमारा अधिवेशन बुलाया जाता है। इस लगे हमारे व्यवस्था के सही तरह से चलाए और संचालित करे लगे हमारे हमारा पढ़ा अधिवेशन है। और साथ ही हमारे का जो बंगाल का जो भी समस्या चला थे जमीन संबंधित हो या मारपीट हो या ST SC विभाग का कोई कार्रवाई सही से हमारा अधिवेशन लगे नहीं हुआ थे, इस समस्या के हमें वहाँ हेड ऑफिस में हमें अपन जो वहाँ ज्ञापन सौंपो अलीपड़ा भारत कर जो मुख्यालय दिगु बगीचा में जिसको जो जिला पड़ेगा। यहाँ द्विदिवसीय सम्मेलन है, 20 तारीख और 21 तारीख के सम्मेलन। अनुमान हमने का 8-9 राज्य से वहाँ 800-900 राज्य से वहाँ आ सकते हैं, ये हमें कर जानकारी में। सबसे पहले तो मैं ये बताना चाहूँगा कल कि संवैधानिक जो अधिकार हमने का है कि हमने का जो पारंपरिक और हमारा सांस्कृतिक जो है जो हमने का जो सांस्कृतिक बेड़ा थे का लेके हमने का जो हमें गीत गोविंद शादी भी हमें जो गीत गोविंद मन हुआ थे हमारे हमें का जो युवा पीढ़ी मन होकर में सम्मिलित नहीं हुए ना और समाज में इतना पढ़ा लिखाई करा था लेकिन समाज के दरकिनार कर दो थे। अभी इस कारण से क्या होता है समाज में कमी हुआ थी, समाज का दुर्दशा खराब होते जाते हैं। लेकिन हमारे वही चीज़ के हमें संविधान में अधिकार दी है, जुड़ी प्रथा में क्या कहेला हमने कर जो विधि विधान नेक नियम ये सब हमारे समाज में विधि का बल प्राप्त है। 13(3) में कानून के तहत में हमें के बहुत बड़ा पावर दिया जा रहा है। अगर हम इस चीज़ के अगर फ्लो नहीं करा तो हमारे समाज का अस्तित्व खराब है कम हो। हमें तो सब जगह में जमा हुआ थी प्रत्येक बीते बार हमने नावाकटा में कर ली, इस्लामपुर बड़ी हमारे हर जगह हर क्षेत्र में हर वीडियो थाना में जिला में जेल SDO में हमारे ज्ञापन सौंपा थी ताकि हमें पेपर है पेपर वर्क है जो डॉक्यूमेंट है जो हमने का मेमोरेंडम से हमें हर जगह में सौंपा थे ताकि उनके समझे के सुविधा हो। अच्छा खाली कि हमारे का संविधान ही अलग है, खाली कि हमें का जो नॉन जुडिशियल सिस्टम में हमें चलीला, हमारे कुदरती सिस्टम चलीला, हम प्राकृतिक नियम से चलीला तो हमरे ही लगी हमारे हर जगह में के सौंपा थी। हमारे सरुल करम जो पूजा पाठ है नेक नियम है हमें के दर्शाते हर जगह में और बताते प्रशासन ताकि उमर कर भी हमें के सहयोग मिले। मोर नाम शिव टोप्पो है और मैं पूरा पद्दा पढ़ा पश्चिम बंगाल का दीवान पद में। मैं पद्दा पढ़ा बेल साहब देखिए हमें ये भाषा में पेशेंट बोला जाएगा और हमारा आदिवासी सब में बेल कहा जाएगा। मैं रंजूराम नागरकटा। Thank you. आज हमरे जे पद्दापड़ा पश्चिम बंगाल का हमरे का बेल रंजू राव जी दीवान शिव टोप्पो जी आज उमन के हमरे महाअधिवेशन छत्तीसगढ़ जाए का लगे नहीं हमने विदाई दो थी। यह ले कि आज हमने का सामाजिक रूढ़ी प्रथा स्वशासन व्यवस्था कर अंतर्गत जे हमने का भारत देश में छठवीं पाँचवीं छठवीं अनुसूची है जेकर में सामाजिक धारा लागू है जे हमने का पाँचवीं छठवीं अनुसार रूढ़ी प्रथा स्वशासन व्यवस्था सेकर में हर जाति कर लगे हर नियम बनाल जाए। जैसे उरांव मन कर अलग व्यवस्था है, माझी मन कर अलग व्यवस्था है, संथाल मन कर अलग व्यवस्था है, उसने ही मोर भी हमने का भी माझी परगनाइट हमने का व्यवस्था है जो पूरा माझी समाज का लेकिन उकर में नियम प्राकृतिक से जुड़ी नीति नियम बना ले कि माझी परगनाइट व्यवस्था ये माझी जाति में है। तो से लगे संथाल का लगे माझी परगनाइट, उरांव का लगे कुड़ुक पढ़ा व्यवस्था, लोकलसो बहुत सारा हर जाति का सामाजिक रीति रिवाज कानून व्यवस्था में। तो ये सब के हमने कर महाअधिवेशन में चर्चा हुई कि आज हमने कर गाँव गाँव में हमने कर हर राज्य में जैसा 9 ठो राज्य जैसे हमने कर छत्तीसगढ़, उड़ीसा, मध्य प्रदेश, झारखंड, असम, बंगाल से हमने कर बिहार से हमने कर ये 8-9 ठो राज्य से हमने कर वहाँ महाअधिवेशन में शामिल हो गए और हर राज्य का आदिवासी के कैसा और सांस्कृतिक और प्राकृतिक से जुड़ कर समाज का उन्नयन करा ये विषय में विस्तार रूप से चर्चा हुई और आगामी दिन का लगे कार्य योजना है। तो हमें विदाई दो ताकि हमने समाज का अच्छा कार्य सूची लेकर हो। राम सूरत माझी कहतो नागरा इन जुडिशल सलाहकार है कि कानूनी सलाहकार कहतो adviser. Thank you so much.